जितने बार सत्संग हो तो प्रेम तै बैठ के सुने। जो सतगुरु का हुक्म होगा, जितनी बार भी सत्संग हो तो उन्हें की रजा तै सत्संग करया जा सै, नहीं सत्संग तो हमने इस बात का बेरा ए कोन था, सत्संग चीज के हो सै। सत्संग सुणन तो आ जावां हमें, फिर उसती गुण दे कोनी। गुण भी द्यांगे तो हमन उसका में सार काढ़ना चाहिए। सार काढ़ेगा नी जिद उसका कुछ पता लागेगा। सत्संग सै के, सत का संग नहीं करया नी किने, तो इतने तो हमें चाहे सत्संग में आवां सां, एक दिन का काम कोनी, दो दिन का काम कोनी। इसमें कहा है नी, धीरा रे मन धीरा, मन पाया नाम पदार्थ हीरा, बांदी के बोल कळजे खटके, सुल्तानी मण्या फकीरा। एक वचन भी जै किसे भाई का लाग जावे, एक वचन भी लाग जा, उसकी जिंदगी पलट जावे। सत्संग में आया सै कोए, उसका सत्संग में वचन तो लाग गया सै। कोई भी देख ले, कह दिया नी, नामदेव ने गुरु बोवड़ी पर मिल गए। वो भी हैरान किस जगह मिल जे, हमन मिले। औरां की के सुणोगे, हमें इसे नकम्मे थे, हमन कोई बैठन, इसी जगह हमारी बैठक थी। सतगुरु की दया तै कहूँ, सतगुरु यो कर दीन्या, अब धर्म बैठण आला बणा दीन्या, तो सतगुरु के कमी छोड़े सै? फिर कमी म्हारी सै, कमी म्हारी सै के म्हारे विचार ढीले सै, दूसरे ख्याल रहो सै म्हारे, सतगुरु कानी तो ख्याल होंदे कोनी। और नाम लिया सै, नाम लेके कुछ कर तो तैं। इसकी कमाई करके देख, तने हीरा सा जन्म मिल्या सै, और फिर तने नाम मिल गया, सतगुरु मिल गया, कमी कौन सी सै? कमी सै म्हारी के दूसरी लाइन पर चल रहे हैं, नाम जरूर ले रख्या सै, नाम ले के न हमें पूंजी इकट्ठी नहीं करी, तो हमें खरीदांगे के? चाहे कोई भी चीज ले ले, जिस पर भी पूंजी होगी नहीं, वो तो खरीद सकेगा किमें भी। तो या भी एक नाम की पूंजी सै। तू पूंजी नै इसती इकट्ठी करके देख, ऐस तै, ऐस तै, ऐस तै, तेरे वो वा पूंजी हो जाएगी। कुछ भी कर लिए, कह रहे साध, कोई इस गाड़ी में तो वो चढ़ेंगे जिनका धड़ पर शीश ना हो। भाई, इस गाड़ी में सस्ता काम कोनी, इस गाड़ी में तो बड़े बड़े के सहन करनी पड़ेगी। बड़े बड़े बेरा नी के कुछ कह देगा कोई, उसकी भी सहन करनी पड़ेगी। या तो धड़ पर शीश सै, उसका मान टूट जाए। घीसा साहब भी कहा है, म्हारा मान है बैरी। क्यों सारा संसार के में यो मान सै नी, यो नीचे न कोनी होण देणा चाहवा आदमी ने। नू सोचो, मेरे तो ऊपर कोई ज्ञानी कोनी, मेरे तो ऊपर कोई सै कोनी। नहीं, आप तो ऊपरले समझेगा नी, जिद तै कुछ इस संसार में पैर आगन टेकण जोगा होगा। और नहीं तो भाई, अपने आप बड़ा मण्या रहिए, अपने आप बड़ा ना तो कोई मण्या और ना मणेगा। क्यों सतगुरु बढ़ाए सब बड़े, बलकर बड़े न कोए। बड़े बड़्या ने देख ले, अहंकार का बस होए के न, उनका खोज खुरा भी कोनी। आज हमें कौन सी बाग की मूली सै, हमें भी इसे तरह चले जावां। नहीं, इसे तरह क्यों चले जावांगे? हमन सतगुरु मिल रहा और हमन करण का तरीका बताए दिन्या। तू सुमण ध्यान नू सोच नी, मैं कर ल्यूंगा, पहले इस खेत ने साफ कर तू। इब जा खेत जा अगर साफ नहीं होगा, उसमें बिजाई डालेगा तो के जामेगा? पहली दूब खड़ी सै उसमें, पहली सतगुरु नाम दिया सै, इस नाम का तू ऐस तै ऐस तै छटाई कर, किसकी? घास की, फूस की, इस तरह फसल की करा। हाँ, म्हारे में इतना सौदा भरया पड़या सै, उसकी तो म्हारे कोई ख्यात से कोनी। क्यों? काम, क्रोध, लोभ, मोह, इनका बस होया पड़या सै। इन पांचा का हाथ में सै तेरी लगाम, छटा ले रह्या सै यो मन है। म्हारी आत्मा तो इनका ताला सै। नाम कानी चालेगा कुकर? नाम कानी तो या आत्मा ही ले जा सके। ई तामें उरे आए सो तो ये सतगुरु की शरण में आए थे तो उरे आएगी। तामे इसकी मन के कहे में कोन चाले नी, मन तो तमन उरा आणे कोन दे रे। अर मने ल्याण आला सै, मने म्हारा मित्र है, मने म्हारा दुश्मन सै। मन नै उस बळ लगा देगा तो मित्र हो जाएगा। आच्छी आच्छी जगह बिठाओगा, तन्नै आच्छी आच्छी बात सुणाओगा, अच्छा अच्छा कड़े भी जा लिए, ओड़े इज्जत होगी। नाम एक इसी चीज सै, नाम ना हमें सोच दे कोनी, नाम सै के। अरे नाम तो सारी दुनिया की जान सै। जिसनै नाम मिल गया, उसके सारे सिद्ध काम सै। कोई काम उसका अटके कोनी। कह कारीगर तू मत ना भटके रै, तेरा काम कदे ना अटके रै। अर तू भरोसा विश्वास करे, देख तेरा काम कोनी अटके। तैं तो नू सोचे भूख मर जांगा, मन्नै कौण देगा। अरे तैं लेके आया सै, क्यों किसे पर मांगे सै? सब कुछ लेके आया सै तू, अर तू तो लुटण लाग रह्या सै, लुटण लाग रह्या। तेरे गल्ले और एक कोई लाग रह्या है, तन्नै इस चीज का पता कोनी। तेरे गल्ले लाग के रह्या सै, अर तेरे गल्ले लागणा के था, हमन कर्म के करणा था, अर के कर रहे सां। भाई बंध कुटुंब कबीला कदे नू सोचो, ये थोड़े दिन के साथ सै, ढीला हो जाएगा नी, बुढ़ापा आ जाएगा, अर पाछे तेरी कोई बात भी कोनी पूछेगा, चाहे कितना धन ले खड़्या रहिए। धन आले सैं वो तो भाई इसी जगह छोड़ देंगे, वृद्धाश्रम में छोड़ देंगे तो हमने क्यों छोड़ देंगे, वो सेवा नहीं कर सके। कोई गरीब का बालक किमें न किमें दौड़ तो पा जाएगा, हैं, वो सेवा कर सके सै। बड़े बड़े धन आले सैं नी, उननै कड़े फुर्सत सै। अरे वो टेम पड़ेगी नी, जिद भी कोनी आवैं, बुलायोड़े भी कोनी आवैं। क्यों कोनी आवैं? धन का तले बोझ मर रहे सैं। Our new कोनी बेरा एक दिन तन्नै भी जाणा सै। माँ बाप की कोई सेवा कर जेगा, चाहे कड़े मंदिरां में, मस्जिदां में, तीर्थां में कड़े भी ना जाइयो। क्यों, तीर्थ भी ओए सैं। माँ बाप तो बड़ा ऊपर के चीज सै, अर तन्नै जलम दिया था, उसकी तो हमें चाहत की, पाणी की, प्रेम तै बोलण की या सोच दे भी कोनी। अर हमें नू सोचांगे सतलोक में अलख अगम में ओड़ै चले जावें, नहीं, ये तो झूठा काम सै, चले नहीं जाओगे। हाँ ठीक है, तमे कोई सतगुरु की शरण में चले गए, एक दिन तो थारा उद्धार हो जाएगा। क्यों, तमनै सतगुरु मिल गया। जिसनै भी सतगुरु मिल्या, उसे का उद्धार होया सै। अर नहीं तो भाई, इस संसार में बड़े बड़े होके चले गए, हमें भी चले जावांगे। तो इब हमनै या टेम मिल रही सै, माँ बाप तै ऊपर कोई तीर्थ व्रत किमें भी कोनी। उनकी पूजा करोगे नी, जित तमनै पता लागेगा, देख उनकी आत्मा ठंडी होएगी नी, वो परमात्मा ए तो सै, वो मिल गया तन्नै। आखिरी टेम में तन्नै उन्हें पाळ्या था, पोस्या था, अर जिस पार पोरस उनके नी चालदे नी, जित तू उनका सहाई बण ला रह्या, परमात्मा और कौन सा, परमात्मा भी होए सै। हैं, ठीक है, हमें परमात्मा तो कोन देख्या, तेरे काम कौन करे सै, यो परमात्मा ए तो करण ला रह्या सै। तू तो करता कोनी, करता तो और एक होए सै। हमें बण रह्या करता, तेरे कर्म में लिख्या था नी, वो तन्नै मिल रह्या सै। कौन कह सै कोनी मिलेगा? तू इस लाइन कानी चाल के देख, किसनै भी कोनी मिल्या। यो कहता नी भाई, नामदेव नै बावड़ी पर मिल गया। दो साधु आ गए, दो साधु आ गए तो उस टेम में अब भाई कोई परीक्षा की घड़ी भी हो सै। आगे तो नू बोले, "महाराज जी बैठो, चाह पाणी पियो, प्रसाद ल्यो।" "हाँ भाई," बोल्या, "प्रसाद ल्यांगे।" छोरे नै नू बोल्या, "जा भाई तू," ना उसकी माता नै भेजी, "तू," बोल्या, "जा, इन साधुआं की खातर रोटी बना के ल्या। अर आपे सारे बैठ के न प्रसाद आड़े ले ल्यांगे, के जाके घरां करांगे इब।" हैं के वा गई, गई तो चूल्हा चाल्हा सारा लाकड़ी लूकड़ी टेक के नै, अर उसमें मार्या नी कोठी होया करदी या पहली बणायोड़ी, उसका मैं झाल झूल धरया करदी जी, कड़े सौदा था इतना, हैं, झाल्यां में चून रह्या करदा। तो उसमें हाथ मार्या तो सर्प लड़ गया भाई उसके। सर्प लड़दे साथ वा तो चित गई, मर गई। मर गई तो नू बोल्या, "रे छोरा, तेरी माँ आई कोनी, तेरी माँ आई कोनी, जा रही थी।" नू बोल्या, "जा तैं जा।" हैं के गया, जाके देखा तो भाई माँ तो मरी पड़ी सै। हैं के उसने सोच्या, "छोड़ या तो, तू पहली रोटी बणा।" रोटी बणा साधुआं की खातर, क्यों भूखे सैं अर आगे वार हो रही सै। तो परीक्षा की घड़ी हो सै, देख उन आपकी माँ कानी भी कोन देख्या, अर उन इसे तरह उस झाल में हाथ उन मारया तो उसका भी डंक मारया, वो भी मर गया। है कि वो मर गया तो दूसरे छोरे ने कहा, "रे छोरा, तेरी माँ तो कोनी आई, तेरा भाई भी कोनी आया। हैं यार, उन्ने तो देख साधुआं ने आपे बिठा राख्या आड़े।" है कि छोरा गया, छोरा गया तो देखे तो भाई लाकड़ी भी टेक राखी सै, अर इन्ना तो भाई भी मरया पड़्या सै, माँ भी मरी पड़ी सै। भाई इन्ना तो छोड़, तू भी अपने रोटी पो। है कि इसे तरह उन कोठी में हाथ मारया झाल में, अर सर्प तोड़े था, उसका भी लड़ गया। तीनों जणे मर गए। है कि जिद महात्मा ने न्यू बोल्या, "महात्मा जी, देखो भाई, के बेरा आए कोनी, के बात हो रही सै, तामे इतना उरे बैठो अर मैं रोटी पो के ल्याऊं सूं, मैं के बात हो रही हो, आए कोनी, अर इतनी लेट होगे, या भी कोई गलती होगी, माफी करियो, मैं 20 मिनट भी कोन लगाऊंगा, इससे पहले आ जाऊं।" बोला, "ठीक सै भाई।" है कि गया, जाके देखा तो भाई दोनूं तो छोरे गुजरे पड़े सैं और उसकी माता भी गुजरी पड़ी सै। देखा, हाँ, चलो, जो कुछ हो गया, हो गया। अर तू अपने रोटी पो, साधु कदे भूखे नहीं चले जा। है कि रोटी पोई उन, रोटी पोई उनने तो ओड़े छोड़े, हैं, अर रोटी पोई के न चाल्या। चाल्या तो देखे तो ओड़े साधु भी कोनी पाए, साधु भी कोनी पाए, अर ना वो बळद पाए, बळद भी कोनी पाए। उत्ती सोच्या, भाई, किन्ना गए, मालिक आए थे, वो साधु थे, हैं, कि भाई नीनन चाल पड़ी पाड़ी, हैं, कि गला गला उन पाड़िया का गला गला हो लिया नामदेव छिपी, हैं, कि जाए के न दिन छिप गया, अंधेरा हो गया, और वो तो सोच्या, भाई, तू उरे आराम कर ले, ये पाड़ भी कोन दिखदी, जागा किन्ने? हैं, कि ओड़े आराम करण लाग गया। तड़के न उठ्या तो पाड़ निन्ने चाल पड़ी भाई। हैं, कि निन्ने उल्टा आवे सै, आके देखे है तो देख, कहा नी, अरे साहिब मिल गया नुक्के का नु, छोरे तो गाजर धोवे सै, बळद कोई किल्ली लगावे सै, वो महात्मा बारी भरण ला रहे सै, अर बळद भी जुड़ रहे सै कुएं के ऊपर, अर दोनों छोरे गाजर धोण ला रहे सै। देखे तो देख, अरे बोड़ी पर इस तरह मिल्या था तो म्हारे भी भरोसा होणा चाहिए। उन्हें देख, छोरे भी गुजर गए, माता भी गुजर गई, तो भी नु परवाह कोनी करी। फिर भी देख, परीक्षा की घड़ी, अर फिर देख साहिब नुक्के का नु मिल गया, नुक्के के नु छोरे, हैं, नुक्के के नु उनकी माँ, हैं, नुक्के के नु महात्मा। जिद कहा था, देख साहिब मिल गया नुक्के का नु। अरे मिलेगा, कोई भी भरोसा करके देख लियो, मिल जाएगा। फिर भरोसा बड़ा कठिन सै, या परीक्षा की घड़ी आओगी नी, जिद बहक जाओगे। क्यों बहक जाओगे? म्हारा में इतनी श्रद्धा विश्वास कोनी। कहानी कोए कोए हो रहे नर, ईसा हो सै मजबूती करण आला सै नी, वो मजबूती भी वो करवाओ सै। क्यों करवाओ? उसका दिल में बैठ जे सै। परमात्मा दूर कोनी, नेड़े बोगा नी तो नेड़े काटेगा। अरे हमें दूर समझ रख्या तो दूर सै, हैं, दूर नहीं सै। परमात्मा थारे धोरे सै, नजदीक सै। किसे ने मिल्या तो धोरे मिल्या, अर गला गला हंड्या सै। परमात्मा ही गला गला हंड्या भगता के। भगत नहीं आंदे तो परमात्मा की कुण कीर्ति गांदा? नो बताओ, सहजो बाई का आ गया था खुद मालिक है। नो बोल्या, ए सहजो, मैं तो आ गया। बोल्या, के बात आ गया तो? कुण सै? बोल्या, मालिक सूं। मालिक सूं तो कोई बात नहीं, मैं तो बुलाया कोनी। तो बोला, बुलाया कोनी कि मैं तो मन्ने भी सेवा बाड़ी दे। बोल्या, सेवा बाड़ी के, कोई बैठना बाठना तो दे दे। बोल्या, बैठना तो इक्के सै, मेरा इस पर सतगुरु बैठेगा। तो किमे सेवा बाड़ी तो मन्ने भी दे, मैं आया सूं। बोले, आया सै तो एक काम कर लिए, मेरा सतगुरु प्रसाद लेगा न जिद बाल घाल दिए। हैं, तो जिद कहा नी, हरि ने बिसारूं, सतगुरु ने नाय बिसारूं। हरि ने बिसार दूंगी तो सतगुरु सै मेरा, हैं, और सतगुरु ने बिसार दूंगी तो मन्ने ठोड़ कोनी। क्या नी, हरि ने बिसारूं 100 बारी, तो सतगुरु उसके सहाय करण आला सै। तो भाई हरि तो पांच चोर लगाए साता, अर सतगुरु ने देख म्हारी छुटा लिया नाथा। वो तो हरि तो आपा छिपाया बैठ्या सै, थारे में बैठ्या सै, हमन दिखदा तो कोनी। अर सतगुरु दिखा दिया, दीपक दे के न देख ले यो बैठ्या। अरे क्यों भटकदा बन में, वो तो तेरे घट में बैठ्या सै, उठ के देख ले मन में। हैं, सतगुरु दूर कोनी, हमें दूर सां। हैं, फिर दिखाण आला होगा कोए, सतगुरु मिले री दयाल। काढ़े जमजाल ते सतगुरु मिलेगा नी, वो ए तने दिखाओगा। अरे तेरे धोरे सै, तू तो बाहर ढूंढण लाग रह्या सै। लाल तेरे अंदर में छिप्या पड़्या सै, अर कोडिया के भाव तू बिकण लाग रह्या सै। मूर्ख, सोच किमे समझ, हैं, किते भी कोनी पावे, तेरे घट में मिलेगा, तेरे विश्वास में मिलेगा। हैं, तू विश्वास करके देख, किसे ने भी विश्वास करके देख्या, उसे ती मिल्या। कोई भी आए इस संसार में, नू सोचो मिले कोनी, क्यों? जिन खोज्या जिन तो पाया। हैं, भाई, नू किनारे पर बैठे कोनी मिलेगा। कहानी सीप समंदरा मां, कोई मरजीवा काढ़ सी जीवन की गमना। वो तो सीप सै नी, वो उसका में मोती मिलेगा, अर मोती मिलेगा कड़े? समंदरा में। हाँ, अर कठारे पे बैठ्या नू सोचेगा ना, मैं गोता मार के न काढ़ लूंगा, कोन लिकड़े। वो तो कोई मरजीवा होगा, हाँ, जीवन की आस छोड़ देगा, वो उस मोती ने काढ़ सके सै। नी, मोती सहज कोनी, सहज कुकर होगा, समंदर की तलेटी तई जागा कौन है? जावे होएगा, जिसने समझ होएगी, विवेक हो गया, विचार जिसके अच्छे सै, विचार ही तो हमन बदलने सै। म्हारे विचार नू दूसरे बल जा रहे सै, म्हारे विचार बदल ल्यो, साधन, अभ्यास, ख्याल, थारा सब कुछ बन जेगा। म्हारे विचार पवित्र हो जाएंगे, तो विचार पवित्र होंगे कुकर, तो हमें बार बार उनके दर्शन करोगे, बार बार उनके वचन सुनोगे। म्हारा कपड़ा सै मैला, ये धोबी के पास में नहीं जागा तो नू बताओ भाई, मैल कुकर लिकड़ेगा? कोई भी आया है, उजला नू होगा नी, वो क्यों जागा? वो तो साफ सै। अरे जो कोई भी होगा, निकम्मा होगा, ऐबी होगा, वो संता के पास में जाओगा। कोई नू कह सै स्याणा सूं मैं, किसे चीज की कमी कोनी, मैं तो भाई संता बरगा सूं, वो क्यों जागा? अर उसती के जरूरत सै? क्यों जरूरत कोनी उसती? जरूरत तो उनने सै, जो आपके घर जाणा सै। मैं दुखी सूं, दुखी होयोड़ा जागा। क्यों सै दुखी? संसार में सुख कड़े सै, दुखे दुख सै। कितना भी धन कट्ठा कर लियो, इसमें के सुख सै? सुख धन आळ्या ने देख ल्यो, आज देख ल्यो धन आळ्या गैल के के हो रह्या सै। हैं, धन में भी सुख कोनी अर गरीबी में सुख होए कड़े तै था। कहानी साध सुखी जो पाया भेद अनूप, जिसने भी यो भेद मिल गया, वो सुखी सै। क्यों सुखी सै? उसती संतोष में हो गया, संतोष हो गया। तेरा किया भोग रे जिया, सतगुरु पूर्ण ना ढूंढण किया। अरे तेरा कर्योड़ा मिल रह्या सै, तन्ने यो गलत कोई कर्म करया था नी, आज वो मिल रह्या सै। अर ईब के करेगा तू, आगे वो ए मिलेगा। कोई नू सोचो हमें जुआर बो के न गुआर काट लिया, नहीं काटोगे। जो करेगा नी वो ए मिलेगा। आज इस संसार में देख ल्यो, के करण लाग रे सां हमें, आए थे तो कुछ हल्का करने और भी भारी कर लिया। क्यों कर लिया? हमें इसी बैठक में बैठ गए, हमने इसी जगह बैठना था, रहणी मनाणी थी, रहणी तो मनाई कोनी, और फिर कहणी कुकर सुधरेगी? कहणी रहणी का मैदान में कहणी आवे जा, कहणी पीसे पीसणा, रहणी बैठी खा। इंसान तू रहणी मना, कुछ भी ना करिए, कुछ भी ना करिए, तू रहणी तो कर ले, या तो कर सके सै, फिर कर कुकर सके, म्हारे खा जाओगी दूसरे तो बताण की खातर, निंदा चुगली चर्चा करण की खातर, हमन मालिक के नाम करण की खातर तो दूसरे धोरे अलगाई कोनी। हैं, एक जणा बेरा नी कड़े चल्या जागा, अर वा बात सारा दूसरे ने कुटड़ा गेर देगा, वो फिर टेंशन इसे की रखेगा, फलाणा नू कहता, फलाणा नू कहता, "अरे तू इंसान क्यों उसका बोझ मरै सै? तै बोझ यो कचरा भर लिया तेरे दिमाग में, हैं? और कोई टेंशन कोनी, टेंशन सै सारे दूसरयां की। दूसरा यो नू क्यों करै सै? क्यों के करै सै? तू करके देख, तू करके देख, तन्नै के मिलेगा? हैं? अरे हमें दूसरे का ओ के देखांगे, औगण देखांगे। इसमें औगण के सै? औगण क्यों देखै? इसका गुण देख ले कोई। अरे औगण गिरोही नहीं बणेगा फेर, तू गुण गिरोही बण जेगा। ऐसते ऐसते तेरे में ओ गुण आंदे जावेंगे, तू एक दिन चिमकण लाग जेगा। क्यों, किस तै उदास हो रह्या है तू? बड़े बिचारां तै, दूसरे विचार ठा ठा के पटक लिया मन्नै। बेटा के, पोत्या के, धी जमाइया के, सात पीढ़ी तई के हमें नीम रखां सां। म्हारा आज का कोनी, तड़के का भरोसा कोनी, हमें सां के या ना सां। फेर किस चीज का? अरे आपका कर्म आप ल्याया सै। कोई बेटा अपणा कर्म ल्याया सै, बाप अपणा कर्म ल्याया सै, भाई अपणा कर्म ल्याया सै। वो के उए आए सै? फेर तेरे तो भूल सै, बोल्या मैं कर दूंगा। तैं क्यों कर देगा तू? तेरा कर्म सो कर, तेरा फर्ज सै तू तार। ठीक सै, तू पैदा करे सै, पाल पोस, हैं, किमे छोड़ के बैठेगा तो भक्ति नहीं कर सकदा। भक्ति भी के है? उनका कर्म, ओ कर्म करेंगे, तू तेरा कर्म कर। कर्म करेगा नहीं, बढ़िया कर्म करदा जागा, बढ़िया कर्म करदा जागा। जितना कर्म करेगा, कर्म में प्रधान सै। जो भी आया था इस संसार में, उन के करया, यो कर्म ए तो करया था नहीं। हाँ, मन्नै भी वो कर्म करणा चाहिए। म्हारे इसे विचार नहीं राखणे चाहिए, हमें कोनी कर सकां। कर सको सो, क्यों कोनी कर सकदे? किस में पावर सै? तेरे में पावर सै। पावर के सै? तम्हारी बिरती सै नी, वो बिखरी पड़ी सै। बिखरी पड़ी है तो तामें काम कुकर करोगे? श्रद्धा, विश्वास, भरोसा कुकर होगा? म्हारी बिरती बिखर रही सै। बिरती जा अगर कट्ठी होगी नी, सारा काम तू ही करण आला सै, कोई भी कोनी दूसरा करदा। अपणे आप में ओ ताकत सै। क्यों? बिरती बिखरी पड़ी सै, वा जै ताकत कट्ठी हो जा। अरे चीज हमें नू देख लो, एक शीशा है, शीशा भी सूरज के सामी करोगे, एकाग्र हो जाएंगी उसकी किरण, और दे ले घास में आग लगा देगा। वा पावर तेरे में सै, फेर हमें तो बिखरे पड़े सां। हमें नू कहवां नी, हमें सत्संगी सां, म्हारे विचार अच्छे कड़े सैं, म्हारे तो बिखरे पड़े, हमारे कोनी बेरा है। कोई दूसरा बताओगा, दूसरा कौन बताओगा? जिन बिरतियां तै ऊपर हो रह्या सै, ओ बताओगा। अरे इंसान, तू लुट्या पड़्या सै, तैं इनका बस होया पड़्या सै। तू बस होणा किसका था? आत्मा के। अर हो रह्या सै, आत्मा तो बिचारी कैद में पड़ी सै, कैद में पड़ी, इसती बेरा ए कोनी। क्यों? ये इनका पांचां के दुश्मनां के गल्ला पड़ रह्या है। तो कोई आए तेरे काम की, क्रोध की, लोभ की, मोह की, अहंकार की, इनका बस होया पड़्या सै। हमनै इस चीज का कोनी बेरा। हमें इस संसार में आए के काम थे? आए सिर्फ इस काम की खातर आए थे हमें, ताकि मालिक ने कहा था गर्भवास में, ये कबूल करया था, दाता, मन्नै बाहर काढ़ अर मैं तेरी भक्ति करूंगा। अरे बोल्या, तू को करेगा नी, भूल जेगा। बोल्या, नहीं, मन्नै चाहे कुछ भी हो, इबका माणस चोळा दिया सै अर मन्नै इस नरक तै बाहर काढ़ अर मैं तेरी भक्ति करूंगा। तो जिस टाइम पर यो लिकड़्या था नी बाहर नै, अर उसे टाइम ये घंटे घड़ियाल बजावैं सैं, ये थाली बजावैं सैं, उस टाइम तो गर्भ में यो सारी चीज का पता था। वो शब्द भी सुण्या था, कह नी शब्द घर बड़ी दूर। गर्भ में तो वो सुण्या करदा, देख्या करदा वो प्रकाश भी। तो हमें कोनी लगांदे दीवा चासो सो, उस कानी टाबर देखण लाग जे सो, नू सोचो बाहर भी यो ही प्रकाश सै, हैं? तेरे अंदर में सौदा था नी, बाहर भी यो ही सौदा सै। तो ऐसे अंदर मुखी तै यो बाहर मुखी आ गया। बाहर मुखी फेर मड़ा सा होंदे साथ इसका पट्टी सी बन जे, थोड़ी बार तो इतने याद रह सै, ताकि उसती कोई चीज का ज्ञान कोनी, अर पाछे सारी चीज की भूल पड़ जे सै, अर फेर तो मोह की फांस में बंध जेगा। हैं भाई, मेरा बाप सै, मेरा भाई सै, हमें तो बताए सै उनने, कौन किसका भाई था, कि कौन किसका था, उनने उसती तो पता ही कोन था। हमें सारी चीज सिखाए दीनी, हैं, अर वो सीख गया। हैं, या तो सिखाण आळा कोई सै कोनी। अरे तू इस संसार में आया था, काम के आया था? हैं, या सिखाण आळा है कौन? सतगुरु सै। तू उसके शरण में जा, अर तन्नै वो भेद बताओगा। अरे इस संसार में आया सै तो यो कर्म कर, अर यो कर्म करेगा नी, फेर तन्नै पता लागेगा इंसान, तै हळका हो जेगा। अर भारी किस तै हो रह्या सै? तू तेरे कर्मां तै हो रह्या सै, हळका हो जा। क्यों भारी चीज होगी, वहाँ नीचे बैठेगी हमेशा भारी। इस पांचू ये सै नी, ये तळन खींचण ला रहे सैं, अर आत्मा थी हळकी, जाणा चाहो थी ऊपर, जाओगी कुकर? ये तळन वजन है इसमें, वजन तळन खींचण ला रह्या है, तो सतगुरु के करेगा, इनकी डोर काट देगा, फेर तू हळका हो जेगा। कहानी पांचां तै, इन तै दुश्मनां तै पंडा छूट जेगा, अर शील, संतोष, विवेक, विचार, क्षमता, ये आ जाएंगी। दूसरे तै विरोध कोनी राखेगा, ईर्षा कोनी राखेगा, किस तै लेणा, किस तै देणा, दूसरे तै प्रेम करेगा। तो हमारा दुश्मन कौन सै? दुश्मन थे नी, उन तै पंडा छूट गया। सतगुरु ए छुटा सके सै, अर नहीं तो भाई मालिक तो देख ले, हमारे इस गैल पांच लगा राखे सै। कुकर बचेगा इंसान, इसके बचण का खाना ए कोनी। सत्संग में सां तो इतना हमारे कोई चिंता, फिकर, भय किसे चीज का कोनी। निर्भय तो सै, अर निर्भय यो ए होणा था। हैं, यो उरे उरे रवांगे, अर फेर घरां जांदे साथ फेर तेरे ये भूल पड़ जेगी, फेर उस बळ चाल पड़ेगा। नहीं, तू घरां भी रह नी, काम करे, खूब काम करे, खूब कर, तू ख्याल किसे का भी ना करियो, तो मालिक का ए करां सां। आए थे, यो कर्म तो करणा ए पड़ेगा, यो तेरी ड्यूटी सै, बाप आळी रोल। देख, रामलीला करो सो, उसमें रोल करो सो, कोई हनुमान बण जे सै, कोई राम बण जे सै, कोई सीता बण जे सै, इसे तरह तू भी रोल कर। यो रोल करेगा नी, अर फेर रामलीला खत्म होंदे साथ कोई कोनी, ये तो सारे आपके सैं। तो इसे तरह फेर तन्नै दुख कोनी होगा। अर नहीं तो भाई बंधन में बंध्या पड़्या सै, हैं, म्हारा सै तो कोनी कोए, हैं, जावांगे जी थोड़े दूर तईं के साथी होंगे, थोड़ी सी दूर तईं के बोहड़ के आवांगे जी, म्हारा कोए कोनी, दूसरी लगन लाग जेगी। अरे भाई, डांगर पशु बांधणे सै, थोड़े दिन में नू कहण लाग जेंगे, देखो भाई, काम करणा ए पड़ेगा, काम करणा ए पड़ेगा। क्यों? करणा भी पड़ेगा, कौन किसका सै? तो सब नै थोड़े दिन में भूल जाओगे, हैं, कदे तो रोवो सै, दूसरे दिन गीत गांदे पाओगे, हैं। तो कोए किसे का कोनी, करया जा तो ईब कर ले। यो संसार सै, कर्म भूमि सै, इसमें आ रे सो। कर्म था म्हारा, हैं, वो कर्म ईब भोगण ला रे सां। अर दे लो, फेर कर्म के करां सां, ओए भोगणा पड़ेगा। ठीक है, सतगुरु की शरण मिलगी तो कै दिन में करियो, करणी तो तन्नै करणी पड़ेगी। जलम तन्नै फेर मिलेगा, फेर मिलेगा, आखिरी नै तो करेगा तैं। छुटवाओ कोनी, 84 के धक्के खाणे कोनी पड़े। क्यों? सतगुरु मिल गया तो लेखा निमड़ गया। सतगुरु मिलणा ए औखा सै। सतगुरु मिल गया तो कहा नी, शब्द भेदी मिल जे, तो फेर उसती दुख किसा पाणा सै। अरे दुख सुख तै परे चल्या जागा, फेर तन्नै पता लाग्गा ये ध्यान सै के। ध्यान हमें और एक कर राख्या सै, कहा नी, ध्यान गैरां का उठा, इस यार को आने और जाने के लिए। भाई, हमें गैरां का ध्यान कर राखे सै, इसमें तो उठा दे, हैं, फेर तेरा प्रीतम इसमें पाओगा। इसमें तो भाई दो चीज तो खटावें कोनी। या प्रेम गति इतनी सांकली, इसमें दो नहीं समा सकते। एक के प्रेम, सिर्फ प्रेम। प्रेम होगा नी, प्रेम में परमात्मा सै, प्रेम में, सारे प्रेम में तो सै, यो प्रेम बैठ्या सै, देख किसे का दुबेश कोनी इब। हैं, इस तरह में हो गए नी जी। देखे तो हमन ध्यान का जिद बेरा पटे, ध्यान मैं के करूं सूं, ध्यान तो म्हारे साबत दिन हो रे सै, ध्यान करण ला रे सामे सा हो रे, क्या किसे का ध्यान। इब हमें नु को सोचांगे, साबत दिन के काम करा, घंटा आध घंटा बैठ जावांगे तो ध्यान कड़े जागा, जो दिन में करो थे ओड़े जागा ध्यान। देख लियो चाहे विचार लियो, क्यों मेरे गले या मणि सै थारे मैं रहा सूं मैं। यो एक काम था, मैं तो थोड़ी बार नु सोचदा, भाई आज पाछे यो काम कोनी करा, थोड़ी बार तो करदा, फिर उसे जगह ले जांदा मन। यो मन बड़ो सै, इसा बड़ो सै, इसी जगह ले जेगा, थारे वा भूल गेर देगा। फिर नु सोचेगा, भाई मेरे पर यो काम कोनी बना, ढीले विचार कर देगा। मजबूत इतना करे सतगुरु तो, अरे तू कर देगा। क्यों, परमात्मा का रूप एक इंसान सै, और चीज पर कोनी बना किसे पे। देख, डांगर पशु के कर देंगे, सारी भोग भूमि सै, कोई भी देख ले, सारे बंधन में सै। अर तै आजाद सै, तू बेपरवाह सै, काम कर सके सै। नू नहीं भाई, हमें औलादे पैदा करण आए थे, पेटे भरण आए थे, ये काम तो सारे करन सै। अरे ये पक्षी सै, इननै कौण देव सै, या देखो, हैं, और चीज सै जंगलां में रहण लाग रे सै, उननै कौण दे सै? अर जंगलां में बड़े बड़े दरखत हो रे सै, उनमें कौण पाणी सींचे सै? सारा काम यो मालिक करे सै, हैं, मालिक तेरे धोरे सै, कोई दूर कोनी। वो काम ओड़े उनका करण ला रह्या, तेरा भी करण ला रह्या सै, हैं, तो कुकर कोनी बण्या, किसका कोनी करया? फिर म्हारे या सै, म्हारे पर मने कोनी, ढीले विचार ना ल्याओ, विचार मजबूत करने से कर सके सै। क्यों कर सके सै, किन कोनी करया? तो तन्ने भी वो चोलिया खोलिया मिल रह्या सै, पूर्ण सै, पांचू तत्व तेरे अंदर, सारया तै भरपूर, फिर क्यों कोनी कर सकदा? कर सके सै कि जो भी आया उन करया सै, फिर म्हारे दूसरे का संग कर राख्या सै हमें। संग किसका कर राख्या हमें? दूसरे नु कहेंगे ना, सत्संग में के करेगा, रोज की के काम सै, सत्संग में तो रोज जाणा चाहिए। क्यों रोज जाणा चाहिए? बोल्या भाड़ा के पुगेगा, नु के सरेगा, तू जाके तो देख, तन्ने भाड़ा कौन देगा? घर के तो तेरे तीसरे दिन कोन दे, हैं, और मालिक देगा, किसने कोन दिया, हैं? सतगुरु की दया तै कहूँ सूं मैं, एक चार टाबर छोड़े होंगे, आई कितने बैठे सैं, देखो, ये सैं अपने, ये सैं अपने। कदे नू सोचदे हो, म्हारा परिवार सै, म्हारा नू सै, कोई भी साथ कोन देगा, तन्ने भाड़ा भी कोन दे तीसरे दिन, और ओड़ से कड़े जाइए, खुल सै, कोई तन्ने कहणी आए कोनी। फिर पासा पलटना पड़ेगा तन्ने, पासा पलट भी देगा नी, फिर देखिए, तेरे गल्ले सैं, वो कड़े सैं कोनी। एक करके तो भाई दुश्मन हो जाएंगे, दुश्मन होए सैं, दुश्मन होए भी ना तो तू उन तै हटेगा कुकर? ओ सतगुरु करवाओगा यो एक खेल का नी। आजा रे खिलाड़ी, तन्ने खेल रे खिलाऊं, छोड़ दे कपट, तन्ने पार लगाऊं। यो कपट छोड़ना पड़ेगा हमें, कपट की भक्ति करे सां कि म्हारा यो सै, म्हारा यो सै, कौन सै तेरा? कोई भी कोनी, सारा झगड़ा झूठा सै। हैं, यो तो दो दिन का खेल है, तीसरे दिन सै कोनी। हैं, फिर बेरा पटेगा तन्ने, बेरा नी यो पतंग कड़े जाके पड़ेगा। इब मौका मिल रह्या सै, इब क्यों कहे? इब तो म्हारा मन नू सोचा, फेर कर ल्यांगे, बड़े से टाबर हो जाएंगे गाभरू, फेर कर लूंगा। टाबर गाभरू होए पाछे तेरे पर इसा झमेला गेड़ेंगे, तू लिकड़े कोनी सके। हैं, और फेर हो जाएंगे पोते जमाए कोनी लिकड़ सके। क्यों? ब्याज प्यारा हो सै मूल तै भी, बेट्या तै भी पोते प्यारे हो सै। फेर जमाए तू सत्संग में कड़े जागा, कहा नी बोल्या भाई ब्याह हो गया, महात्मा नू बोल्या भाई ब्याह हो गया तो गया म्हारे तै। हैं, फेर नू बोल्या छोरे हो गए, छोरे हो गए तो माँ बाप तै भी गया। क्यों, माँ बाप ने भी कोनी पूछा फेर हो। यो काम इसा सै, एक दिन किसे का राज सै, तड़के किसे का सै, कौन का रहा सै। आज बाप था, तड़के दादा, और फिर चल्या जाएगा। तो दो दिन की जिंदगी सै, इसती काम लेणी सै तो ईब ले सकै सै। नी मेरा भाई, तनै देख ले कितण्या नै तू टपाया, आप हाथ तै टपा के आया सै। तो इसे तरह हमें जावांगे। क्यों जावांगे इसे तरह? हमें म्हारा कर्म करके जावांगे। हैं, म्हारा कर्म और कोई कोनी करे, तैं करेगा। हैं, क्यों दूसरयां का हाथ में डोर पकड़ा राखी है भोळा? तेरी डोर तू पकड़, तेरी डोर तू पकड़ेगा नी, जिब तू इस रास्ते चाल सकै सै, नहीं तो भाई दूसरे तो कोन चालण दे, दूसरे चालण कुकर देगा? इस रास्ते कानी चालेगा जिद ए बाधा गेड़ेंगे। क्यों गेड़ेंगे? नू सोचेंगे, यो तो म्हारे तै तो गया। जाण का ए काम सै उनतै, क्यों संसार थोड़ा लिकड़न देगा? एक भी रूह लिकड़े सै जिद काल महाराज का छापा पड़ जे सै, अरे या रूह तो लिकड़ गई, उसकी खातर बड़े बड़े बंध गेड़ेगा, बड़े बड़े लोभ देगा। अरे तैं यो कर ले, तैं यो कर ले, इस रास्ते ना चाल। उसकी खातर बड़े बड़े फूल की जगह तनै इसी चीज दे देगा, तू उन्हें में उलझ जेगा। क्यों? तनै काम देवगा, धन देवगा, इज्जत देवगा, तू नू सोचेगा, ईब और परमात्मा के सर, परमात्मा इन तै ऊपर सै। एक महात्मा था, महात्मा नू बोल्या, उरै नै सुण भाई, तनै लकड़ आ रहा सै नी, मैं तनै एक इसी चीज बता द्यूं, क्यों लाकड़ी काटदा हांडै? बोल्या, के बताओगा महात्मा जी, बताओ। मैं तो मारया गया, साबत दिन लाकड़ काटूं सूं, कोनी, फेर भी गुजारा कोनी होंदा। बोल्या, एक काम करिए, तू इस कूंट में चल्या जा, ओड़ै तनै चंदन के बीड़े मिलेंगे, हैं, अर इन लाकड़ कोनी काटणे पड़ेंगे, इतणा भी काट लेगा नी, वो भी घणा का ए बिक जेगा। हैं के बोल्या, ठीक सै। तो हैं के उस कूंट में गया तो चंदन के बीड़े पाए भाई। चंदन के बीड़े पाए तो उसती सोच्या, न्याल हो गया भाई। हैं के चंदन की एक भरोटी लिया तो मालो माल हो गया एक में। हैं के ल्याओ चंदन है, कोठी बंगले सारी चीज बना लीनी। हैं के महात्मा धोरै के तो रोज जाया करदा, फेर गया 5-7 दिन में। नू बोल्या, भाई के ज्ञान सै? बोल्या, जी न्याल कर दीने, इतणे लाकड़ काट्या करदा, इब तो 5-7 दिन में मैं एक भरोटी लियाऊं सूं अर खूब मजे करां सां। बोल्या, एक काम कर लिए, इस तै आगै और भी सै। बोल्या, और इस तै आगै के सै? बोल्या, इस तै आगै सै एक चांदी की खान सै, मड़ा सा 20 एक डिंग आगै नै भरिए तैं। बोल्या, अच्छा। हैं के उसकै जचगी। क्यों? विश्वास, सतगुरु भी या ए विश्वास करवावै सै। अरे विश्वास कर, आगै और भी सै। हैं के वो उसती सोच्या, जरूर सै, महात्मा नै बेरा सै। हैं, गया तो आगै सिक्का, चांदी की खान मिलगी। हैं, चांदी की खान मिलगी, उसती सोच्या, मरै तेरी का है, यो जमा ए सही हो गया। हैं के ल्या तो भाई, किसे चीज की कमी कोनी रही, जित तो 7 दिन में आंदा, फेर महीना में गया। महात्मा धोरै नू बोल्या, अरे के ज्ञान है, इब तो महीना में आया सै यार। बोल्या, के आया सै जी, क्या कोई कमी ए कोनी रही इब तो? बोल्या, कमी के कोनी रही, और आगै नै सै। बोल्या, आगै नै और के सै इसतै ऊपर? आगै नै जाओगा तो सोने की खान पाओगी, पहाड़ खड़े सैं भोळा, इस बण कै में बड़ते हैं। हैं के वो बढ़िया, उसके जचगी, हाँ, वाकई में पहाड़ पाओगा। क्यों बेरा महात्मा नै। हैं के आगै नै गया तो देखे तो सोने के पहाड़ खड़े हो, देख रहे थे तो विक गया। हैं के वो सोने के पहाड़ हम तो लिया, बस थोड़ा बहुत ले आवे, आपका काम चाले। 12 महीन्यां में गया भाई महात्मा धोरै। महात्मा नू बोल्या, यार, इब तो तन्नै 12 महीने हो गए। बोल्या, के करां महात्मा जी, इब अलगाई ए कोन लागदी। हैं, इब अलगाई ए कोन लागदी, क्यों सारी चीज की मौज होगी। हैं, थोड़ा सा लियाऊं सूं, कोई चीज की कमी ए कोनी। बोल्या, तो एक काम कर ले। बोल्या, इस तै आगै भी सै। बोल्या, इस तै आगै और के सै? बोल्या, इस तै आगै सै। बोल्या, के? बोल्या, इस तै आगै भगती। भगती कर ले भोळा, ये सारी चीज है, छूट जेंगी। बोल्या, बाबा, ये नू कुकर छुटेंगी? अरे भोळा, ये मैं छोड़ के नै तो बैठ्या सूं, देख ले, तेरे जचै कोनी के? इनका मन्नै के बेरा कोन था भाई, इनका मन्नै भी बेरा था। फिर इस तै ऊपर न्यू बोल्या, इस तै ऊपर के सै? इस तै ऊपर या भगती सै। जा कोई करणा नहीं, इस तै ऊपर सै। सारी चीज तेरे मुट्ठी में सै, मुट्ठी में जिद सै। सोने की खान नै भी छोड़नी पड़ेगी, हैं, सारा सौदे नै छोड़ना पड़ेगा। छोड़ दे कुकर गा, तन्नै समझ आ जाएगी, तन्नै पता लाग जाएगा सै, इस तै ऊपर चीज सै, इस तै भगती सै नी, इस तै ऊपर किमे भी कोनी। क्यों? संतोष सै। ओड़ै संतोष आ गया। उस फकीर नै बेरा कोनी था, उसती बताण लाग रहा था। इब हमें न्यू चिमट जावां थोड़ी चीज कै, भाई, म्हारे पर यो कुकर छूटेगा? अरे, यो छोड़ेगा तन्नै, इस तै और भी चीज देगा। तू आगै नै चालेगा नी, इस तै और भी आच्छी मिलेगी, और भी आच्छी मिलेगी। फिर फेंक देगा नी, फिर सारी तेरे मुट्ठी में सै। हैं, चार टाबरे छोड़े थे, देख ले, आज तो हमें सारे सब म्हारे सैं सारे। कौन किसका सै? अरे, तेरे मालिक सतगुरु तन्नै वा चीज देगा, वा कड़े संसार में सै कोनी। फिर लेणी तो तन्नै पड़ेगी, करणी तो करणी पड़ेगी, न्यू तो मिले कोनी। बातां तै तो भगती हो कोनी, कर्म तो करणा पड़ेगा। कर्म करेगा कोई और कोई, अर मिल जेगी हमनै, या तो जी जचे कोनी। देख ले, सारी चीज छोड़ के ना वो फकीर बैठ्या था, संतोष आ जाएगा। फिर तमनै देखिए, इसी चीज मिल जाएगी। क्यों? संतोष मिल जाएगा, शांति मिलगी। शांति तै बड़ी चीज जो सै कोनी। सारा भ्रांति का जूत बाज रह्या सै उरै, भ्रांति का। शांति तो हमनै बेरा ए कोनी, शांति सै के। अरे शांति ढूंढेगा नी, इस तो त्रिलोकी में सै कोनी शांति। शांति तो चौथा लोक में कहवै नी, तीन छोड़ चौथा में ध्यावै, जित कोई शांति के तन्नै दर्शन मिलेंगे। शांति सै के? सतगुरु ओड़ै मिलेगा, हीरा सा जलम ओड़ै मिलेगा तन्नै। यो कहा नी, नाम पदार्थ हीरा ओड़ै मिलेगा। तीनां नै छोड़ के नै चौथा पद में जागा। रजोगुण, तमोगुण, सतोगुण, ये भक्ति करां सां हमें। कोई तीर्थ बरतां में, कोई होम यज्ञ में, कोई पूजा पाठ में, इनमें लाग रहे सैं। आपका बेरा ए कोनी, सारी चीज तैं तो बणाई सै, अर तैं उस वा टेम थी जिद, कदे होम यज्ञ की थी, कदे तीर्थ बरत की थी, हैं। आज के है कलयुग का में नाम का नी, कलयुग केवल नाम अधारा, सुमर सुमर नर होगे पारा। जिसनै नाम भी मिल गया, उसका तो काम बन गया। हैं, नाम मिलणा औखा सै, नाम उरै नहीं, का नाम त्रिलोकी में सै कोनी, नाम रे चौथा लोक में ही। इस रास्ता बताया है तमनै, यो नाम सै नी, यो तो एक मार्ग दिया है, जिस तरह टाबर नै रेहड़ी पकड़ा दी, इस तरह। हैं, रेहड़ी चालण लाग जाए, रेहड़ी छूट जाएगी। नाम भी यो सै, उसका अनाम है, उसका न कोई नाम ए कोनी। मालिक के के नाम सै, देख ल्यो, कितने एक नाम सै, उसका नाम अनाम सै। अरे कह नी, शब्द का के नाम सै? वो तो नाम जिसको कोई जन्म ले लिया, प्रगट हो गया तो नाम सै। हैं, नाम भी इसे तरह सै, किन्ने प्रगट कर लिया उसती नाम का बेरा सै, अर नहीं तो गुप्त पड़्या सै, वो भी अनाम सै, थारे में सै, फिर अनाम सै, उसका बेरा कोनी हमनै। हमें इसका में चालांगे नी, खोज करांगे जिद ओ नाम मिलेगा। सै तो तेरे में, सब कुछ सै तेरे में, फिर ढूंढणा पड़ेगा तन्नै मेरा भाई, और कोई तो ढूंढण कोनी आवै। अर जा टेम लिकड़े पाछै, फिर तो ब्याधि घेर लेंगी तन्नै। फिर कोनी सोचा नी, ईब के बोल्या, हमें राम के नाम इब्बे कुकर ल्यांगे, बूढ़े होए पाछै ल्याएं, बूढ़े होए पाछै तो राम के नाम सै, हैं, फिर तो कहें राम नाम सत सै बस, हैं, सत मिले गत सै, हैं, तो हमें आपे को सो, यो ही होगा, हैं, ईब राम का नाम ले सको सो। राम का नाम लेण का मौका सै, हैं, फिर तो ईब तो लेंदे कोनी, हैं, और पाछै कहोगे नी, फिर तो मेरा भाई हरि नमो सै, हैं, और ईब हमनै देख, वो टेम मिल रह्या सै, इस बरगा जुग ए कोनी आण का। हैं, क्यों? कलजुग केवल नाम अधारा, इसमें नाम का आधार सै, औरां में नहीं था। औरां में तो हाड में प्राण थे, लाख लाख वर्ष की उम्र थी, ध्यान योग था, हैं, उस टेम में मुक्ति होंदी तो हमें आज उरे कोन थे, हैं। उस टेम में के था, हमें बर मांग लेंदे, उसे ते लड़ाई करण लाग जांदे, लिकड़ने कोन देंदा। देख लो, कोई भी आया, दिन में मरूं नी, बाहर मरूं नी, भीतर मरूं नी, यो ही मांग्या, यो ही मांग्या, हैं। उसती सोच्या, इब तेरे बरगा तो कोई सै कोनी, मरे तो कोई नी, मालिक ले टक्कर लगा ली। बोल्या, राम का नाम लेणे कोन द्यूं किसे ने भी। क्यों कोन लेण द्यूं? उसती सोच्या, राम तैं सै। क्यों उसमें बिरम में चल्या गया, हैं, बिरम में चले जाण तै मालिक कोनी हुंदा, वा टेम थी, बिरम तै भी आगे जागा नी, तू पार बिरम में जागा, जित तन्नै पता लागेगा इंसान, तू एक परमात्मा का रूप सै। तू कहे नी, शब्द, शब्द, शब्द बहुत दूर सै, शब्द बहुत दूर सै, हमें दूर कर राख्या सै। क्यों कर राख्या सै? म्हारा वो ख्याले कोनी। कहे नी, शब्द घर बड़ी दूर, वो बहुत दूर सै, दूर कर राख्या सै। था तो नेड़े, आया था नी, जिद वो शब्द में आया था तैं, अर शब्द में जाणा सै, हमें सारी रूह सां, हैं, अर सतगुरु म्हारा मिल रह्या, ओ शब्द सै। देह सतगुरु नी सै, ओ शब्द भी सै नी, ओ सतगुरु सै, ओ तेरे में भी सै। जो प्रगट करना पड़ेगा तन्नै, प्रगट करेगा नी, फेर तन्नै पता लागेगा सतगुरु कड़े सै। यो काम कौण करे सै? यो सतगुरु करे सै। सतगुरु करे सै, हमें दूर समझ राख्या है। सतगुरु यो काम किन करया सै? यो सतगुरु ही तो करण ला रह्या है। तैं करे तो पहली कोनी करया, तैं पहली कर ले रे यो काम है। पहली करे कुकर का इंसान था, हैं? उनका ऐसते ऐसते वो रंग चढ़्या, रंग चढ़्या तो संसार का रंग फीका लागण लग गया, म्हारा ओ अच्छा लागण लग गया। तो संसार पीछे होण लग जाएगा अर तू इस तै आगे हो जाएगा। अर ईब हमें संसार के पाछे पड़ रहे सां, हैं? अर हमनै पड़ना था किस के पाछे? सतपुरुष के पाछे। सतपुरुष किस में सै? सतगुरु में सै, हैं? अर आज वो मिल रह्या सै हमनै, हैं? काम करोगे तो तैं करेगा, और कोई करे कोनी। अर मेरा भाई, यो टेम लिकड़ गया नी, फेर पछतावा रहेगा। करया जा तो ईब कर ले, हैं? अर 2-4 मिनट देख, सतगुरु बुलवा तो मन्नै के इस चीज का बेरा था, तो सतगुरु करवा दे, सतगुरु ओ काम करवा दे, हीरा की परख करवा देगा तन्नै। कौण कंकर के गल्ला पड़ रह्या सै, कौण हीरा मोतिया के गल्ला पड़ रह्या सै। तेरे में ओ खजाना भरया पड़्या था, अर तू तो लुटाए दिया, ना लुटावे, हैं, ओ खजाना सै। अर या सतगुरु के शरण में जागा, अर वा चीज तन्नै ओ बताण आले ही मिल रहे सै। तो मेरा भाई, जो बुलाया वो सतगुरु बुलवा सै, आपां नै किसी चीज का बेरा कोनी, हैं। तो उनका बढ़ाए बिना ना तो आज ताईं कोई बढ़्या अर ना बढ़ेगा। सतगुरु बढ़ाए दे। संसार में तो अपणे सै नी, कोई भी आया, गिराण की सोचेगा, बराबर या हमनै ऊपर थोड़ा ही देगा। सतगुरु एक इसी चीज सै, आप तै भी ऊंचा सतगुरु ले जा सके सै, तो उनकी लड़ इसी पकड़ो मजबूती तै, वा लड़ नहीं छूटनी चाहिए। और संसार नै छोड़ द्यो, कोई भी अपना कोनी, फेर तेरे सारे हो जाएंगे। फेर कौण दुश्मन सै? हैं, तेरे भाई बंधा में खूब रहिए, खूब प्रेम करिए, खूब माँ बाप की सेवा करिए, वो चीज मिल जाएगी तन्नै, कोई देणिया सै कोनी। हैं, फेर करनी तो तन्नै करनी पड़ेगी, करनी बिना मिले कोनी, बातां तो हो कोनी, रहनी कर ले तुम, रहनी इसी हो जाएगी, फेर सारी चीज तेरे काबू में आ जाएगी। क्यों, रहनी म्हारी बिखरी पड़ी सै, हमें नू देख ल्यो, सब दिन बैठा कड़ै सां। हैं, कह नी, यो ए मता संत का, रहना एक अंत का, एक अंत भी आ जाएगा नी, फेर तू देखिए, वो मता जिद होगा, एक अंत भी हो जाएगा, तू एकला रहे कोनी। सबके में रहेगा, गमे गमे हो जाएगी, बेपरवाह हो जाएगा, बेपरवाह जिद होगा, सबका निगाह बदल जाएगा। हैं, नू बेरा पड़ जाए, यो तेरा कोनी। मीठे इतने लागे सै खून सै, और यो खून भी नहीं रहेगा, नी फेर खारा हो जाएगा। तू इब्बे काम कर ले नी, तो आखिरी टेम में खारा कोनी होगा। नहीं खारा होगा, सारी चीज मीठी हो सै, इंसान आखिरी टेम में खारा हो सै। क्यों खारा हो? उस तै मतलब लिकड़ ले। तो मतलब सै नी, इतने तो मित्र सै, फेर कोई मित्र न को प्यारा है। अपना प्यारा सै तो सतगुरु सै, हैं, अपना कर्म करोगे नी, वो मित्र सै। असली मित्र वो सै, वो जुगां ताईं थारे साथ जागा। क्यों, हमें वो कर्म करया सै, तो इसा कर्म तू करे, ताकि जुगां जुगां तन्नै आनंद के कोठे भर जेगा, आनंद ही आनंद मिलेगा। और नहीं तो भाई, कोई तो बेरा नी किसी जोनी में जागा और कोई किसी जोनी में जागा। तो सतगुरु की दया तै हमनै टेम मिल रह्या सै, तो 2-4 मिनट बुलवाया, आधा घंटा बुलवाया, सतगुरु बुलवाया आपे। तो देख, थारे बरगे भाई सां, कोई गलती सलती हो तो भाई लिकड़ गया हो तो टप्पा माफ कर दियो। राधा स्वामी बोल दे।